कैंगन वाटर, कैंगन वाटर का काम हम क्यों करते हैं? बहुत सारे लोग पूछते हैं कि सर आप ये पानी के मशीन का काम क्यों करते हैं, इसका रीज़न क्या है, क्या वाकई में ये रिजल्ट्स देता है या सिर्फ ऐसे ही क्लेम करते हैं। तो हमने बहुत ही बेहतरीन एक्सपीरियंस जो है वो सुना और मैंने उसको रिकॉर्ड किया, वो वीडियो मैं आपके सामने ज़रूर से रखूँगा। सो हेलो दोस्तों, मैं हूँ पार्थ जोशी, कैंगन मैन, आपका दोस्त और आपका बिजनेस पार्टनर। बहुत ही बढ़िया, 21वीं सदी का एक ऐसा प्रोजेक्ट है जहाँ पर एक शब्द भी आपको झूठ नहीं बोलना पड़ता है। और इस बिज़नेस की बहुत बड़ी, सबसे बड़ी खूबी जो है वो मुझे यही लगती है कि कुछ भी झूठ नहीं बोलना पड़ता है। जो भी हुआ है, जो भी एक्चुअल में है, सिर्फ हमें वही बताना है। तो दोस्तों, वाई कैंगन, इसका बहुत बड़ा एक रीज़न मैं आज आपको दिखाने वाला हूँ। जो लोग सोचते हैं कि ये काम करना चाहिए या नहीं, जो लोग सोचते हैं कि ये रिज़ल्ट देता है या नहीं, उन सब के लिए ये वीडियो काफ़ी ही हेल्पफुल साबित होने वाला है। तो चलिए, ज़्यादा वक्त ना लेते हुए मैं वीडियो जो है वो आपको दिखाता हूँ। डेमोन्स्ट्रेशन જોતા ત્યાર પછી એને કીધું કે મારી ત્યાં જે ઓફિસે કામ વાળી બાય આવે છે એને કેન્સર થયું છે. કઈ નહીં, હું કાલે સવારે આપણે વિઝિટ કરી આવશું. સુરતમાં હું સુરતથી બિલોંગ કરું છું. સુરતની રેલવે સ્ટેશનની બાજુમાં જે ઝૂંપડપટ્ટી છે ત્યાં મને ભાઈ લઈ ગયા સવારમાં 10:30 વાગે. અને ઝૂંપડપટ્ટીમાં જેવા એન્ટર થયા એટલે એક માજી બેઠેલા હતા અને પેલા ભાઈએ કીધું કે ભાઈ પેલા બેનને બોલાવો જેને કેન્સર થયું. એટલે એમ કોઈક સંસ્થાવાળા આવ્યા હશે એમ. એટલે બેન આવ્યા અને ગળે દુપટ્ટો આખો બાંધેલો હતો અને વાસ્પો મારતી હતી. એટલે મેં કીધું શેનું કેન્સર છે? એટલે પેલા બેને માજીએ કીધું કે ગળાનું કેન્સર છે, કેમ કે પેલા બેન બોલી શકવાની હાલતમાં નહોતા. એટલે મેં કીધું હું જોવા મળશે ખરું એમ, કે તમે નહીં જોઈ શકો. અને મેં કીધું કાંઈ વાંધો નહીં, મારે ખાલી નોટિસ કરવું છે કઈ રીતનું શું છે. એને જેવો દુપટ્ટો ખોલ્યો અને આખું સડી ગયેલું હતું અને આખું ખોલ્યો હતું. એમ કીધું કાંઈ વાંધો નહીં. અને ત્યાંથી નિયર બાયમાં મેં પાણી ચાલુ કરાવ્યું. અમે ગ્રુપ આખું છે કામ એ કરી રહ્યા છે કે કોઈ ગરીબ માણસ હોય, ઘરનો મકાન ના હોય, એવા વ્યક્તિને કેન્સર થયું હોય, તમારી ઘરેથી 2 મહિના પીઓ કોષમાં પાણી આપીએ છીએ. અને 2 મહિનામાં એની અંદર, 2 મહિનાની અંદર જો ભગવાન એની આયુષ્ય લખી હોય તો કેન્સરનો પેશન્ટ ચાલતો નહીં પણ દોડતા કલરના હજારો દિશા છે. અને 5 દિવસ પણ, હા 5 દિવસ જેવું થયું હતું. અને હું એક મારા બીજા મિત્રની ફેક્ટરી બેઠેલો હતો અને એક અજાણા નંબર ઉપરથી મારી ઉપર રિંગ આવી એ કે હાલો પેલા પાણીવાળા ભાઈ બોલો છો? તો મેં કીધું હા બોલો. એ કે મારી ઘરવાળી તમારી સાથે વાત કરી અને સામેથી કોઈ લેડીઝનો અવાજ આવ્યો કે ભાઈ કે હું બોલું છું. તો બોલો ને એ કે 5 દિવસ પહેલા તમે મારી ઘરે આવેલા અને ત્યારે હું બોલવાની કન્ડિશનમાં નહોતી. અને 8 મહિનાથી મેં અનાજનો ગોળ્યો ગળા નીચે નહોતો ઉતાર્યો અને તમારું પાણી ખાલી પીધું. અને 5 દિવસ પછી આજે પહેલી વાર મારા અનાજનો ગોળ્યો મેં ગળા નીચે ઉતાર્યો અને જે કાર્ડેક છે એ પહેલો વાર મેં તમને ફોન. અને લિટરલી જ્યારે મારા રવાડા ઉભા થઈ ગયેલા, જ્યારે જ્યારે વાત કરું ત્યારે કેવું ઉભા થઈ જાય છે. કેમ કે બેનનો અવાજ એવો હતો અને એવું કીધું હતું કે ભગવાન હાથ પેઢી આપશે ને, થાય ને તો ખૂટશે ને એટલું તમને ભગવાન આપશે. આ શબ્દ એના અંદરથી નીકળ્યા. તો આ બિઝનેસ શું આપે છે મેં તમને કહું. तो जैसे दोस्तों हमने देखा कि कैसे एक कहीं पर भी कोई आस नहीं थी ऐसे कैंसर पेशेंट को हमने रिकवर किया, कुछ अच्छे बेनिफिट्स उसको हुए. उसके बाद क्या हुआ रियली आई डोंट नो अबाउट इट, लेकिन जो बहुत सारे महीनों से खाना भी नहीं खा रहे थे वो आज खाना खा सकते हैं, ऐसा रिव्यू मैंने सुना. लिटरली आई डोंट नो 100% रिकवर हुआ या नहीं उस केस में, लेकिन ऐसे बहुत सारे केसेस हैं जिसमें 4th स्टेज कैंसर भी रिकवर हुआ है. हालांकि कंपनी ऐसा कुछ क्लेम नहीं करती है, लेकिन ये पानी से ये रिजल्ट्स मिलते हैं. तो चलिए दोस्तों, आपका ओपिनियन क्या है इसके रिगार्डिंग, इसकी कमेंट जरूर से कीजिएगा. अगर अभी तक आपने हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया, ज़रूर से चैनल को सब्सक्राइब कीजिए, बेल आइकन को क्लिक कीजिए और ये वीडियो अपने फ्रेंड्स, फैमिली, कलीग में शेयर कर दीजिए. क्या पता आपका एक शेयर जो है वो किसी की ज़िंदगी बदल सकता है, किसी की ज़िंदगी बचा सकता है. और अगर आप इस बिज़नेस में मेरे साथ जुड़ना चाहते हैं, ज़रूर से कमेंट कीजिए और डायरेक्टली मुझे DM कीजिए इंस्टाग्राम पे, up_greatindia, इसके ऊपर मुझे आप DM कर सकते हैं
और हम और आप मिलकर इस बिजनेस को एक नई ऊंचाई पर चढ़ा सकते हैं। आज के लिए बस इतना ही दोस्तों, बहुत ही जल्द मिलेंगे एक नए वीडियो के साथ, नई एनर्जी के साथ, नए रिव्यू के साथ, और तब तक के लिए नमस्कार, जय हिंद, जय भारत।